जय माँ सरस्वती। आज हम आइल बनी अपना गांव के सरस्वती माता के पंडाल में आके देखनी हटे तो कुछ लड़का साड़ी पहन के नाचत रहल और तो और यहाँ देखनी हटे कि भक्ति के साथ साथ पूरा मस्ती के भी इंतजाम बावे। देखो लोग भाई लोग कोनो आम नजारा नहीं खे, ई माता सरस्वती के प्रति भक्ति हटे। 3-4 गो नौजवान साड़ी पहन के पूरा सज सिंगर होके ई देखावल कोनो आम बात नहीं हमार भाई लोग, कोनो बात लजाए वाला ना हटे। ई माता के प्रति भक्ति हटे। ऐसन ठुमका लगावत बाड़े की पूरा मनोरंजन देख के मुस्कुरा जाता। और तो और ई पूरा ई नौजवान लइको लोग यहाँ के दर्शक लोग के एकदम खुश करके रख देले बाड़े। में से एगो भाग हमरो लो तो सोचनी और वो लोग के तनी दिखा दी, काहे से कि भाई लोग जिंदगी में तनी भक्ति के साथ साथ मस्ती भी होखल जरूरी बा। ई कोनो मजाक नहीं हो, ई बा गाँव के कला, ई बा गाँव के खुशी, ई बा माता सरस्वती के दरबार और सबके अपना अपना अंदाज में माता के प्रति प्रेम के भक्ति। खैर आज के लिए इतना है, फिर से मिलल जाए अगला भोजपुरी ब्लॉग में। और वीडियो पसंद पड़ल तो कमेंट बॉक्स से जरूर सरस्वती माता जरूर लिखे। और हमारा चैनल पर नया बनी तो फॉलो और सब्सक्राइब जरूर करी, काहे से कि अगला वीडियो बहुत दमदार होखे वाला बा। तब तक के लिए धन्यवाद। बनल रही अगला हमारा भोजपुरी ब्लॉग खातिर।